सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पूर्णिया में महागठबंधन के नेता लोकसभा चुनाव के कैलन शंखनाद, कहलका बिहार में भाजपा के नो एंट्री। ओने बेतिया के रैली में गृह मंत्री अमित शाह कहलन 2024 में नरेंद्र मोदी फिर से बनतन प्रधानमंत्री। साथे साथे वो ई भी कहलन कि नीतीश लेल भाजपा के दुआरी बंद हो गए। कांग्रेस के कार्य समिति में पिछड़ा, एससी, एसटी लेल 50% कोटा। चिराग पासवान कैलकन है दावा कि जदयू में जल्दी हो जाए टूट। जमियत उलमा ए हिंद के अध्यक्ष सैयद अरशद मदनी कहलका कि मस्जिद गिरा के मंदिर बनावल सेकुलरिज्म न है। सुक्या नक्सली मुठभेड़ में 3 गो पुलिसकर्मी शहीद हो गए। 1992 में होयल 12 कांड के अभियुक्त किरानी यादव के आखिरकार दोषी करार कल गए। रूस यूक्रेन युद्ध के खात्मा में योगदान करे लेल भारत हेया तैयार, ई कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। नेपाल में प्रचंड सरकार खतरा में, 4 गो मंत्री दे दिला इस्तीफा। पाकिस्तान में वेतन बिल भुगतान पर रोक लगा देवल गए। अमेरिकी राष्ट्रपति जॉन बाइडेन कहलका कि जे चीन रूस के हथियार देतक तब ओकरा जवाब देल जाए। खिजरसराय के खैरा गांव में कैल गेल मगध साहित्य उत्सव 2023 के उद्घाटन। सब बाहरे के साहित्यकार और कलाकार ले रहलन है एकरा में भाग। फ्रांसीसी दानदाता सभे के सहयोग से बोध गया के पथरा गांव में शुरू होयल वृद्धाश्रम। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 444, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। बैंक लूट के आरोपी कैदी राजेश दास मेडिकल कॉलेज अस्पताल से फरार हो गए। और अब कुछ खेल के समाचार। महिला टी20 विश्व कप क्रिकेट के फाइनल आज दक्षिण अफ्रीका और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। महिला राष्ट्रीय हॉकी में झारखंड के हरा के मध्य प्रदेश फाइनल में जगह बना लेला। झारखंड में आयोजित खेलो इंडिया में बिहार के भेटायल 2 गो स्वर्ण और 2 गो रजत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।